ये 2024 से 100 वर्ष पहले के ये सामाजिक घटना है, हकीकत के वही के कविता के माध्यम से हम रउरा सबके बताओ चाहतनी कि समाज में कैसे कैसे का होत रहे, का उचित और का अनुचित बाटे। तो कैसे बाटे, कठिन समय बीतल पूर्वज पर वही के इतिहास ह, छुआछूत के संघर्ष में कटल समय उहे इतिहास ह। 100 वर्ष पहले के कहानी सुन के रोआ हो जाला खाड़, आ लोटा थरिया अनाज छुअले पर लियात रहे डाँड़। छूट गल कठवा डोकिया छूट गल परई, छूट गल कठवा डोकिया छूट गल परई, आ छूटल जाता अब घर घर के मड़ई। ओह बेरा रोहे बड़ा मनमानी, ओह बेरा रोहे बड़ा मनमानी, इनरा छुआ जा भरले पर पानी। करी गड़ुआनी चलाई हम हर के, आ साझी खान मातर रही बुखार आ जोर से। हो तो फजीरे हर ले जाए बाबू की डोर से, हो तो फजीरे हर ले जाए बाबू की डोर से। आ मोटकी लिट्टी चटनी चले 10 बजे घर से। करी बेगारी बचाई हम इजतिया, आ तबु कहानी हम अब नंजतिया। करी बेगारी बचाई हम इजतिया, आ तबु कहानी हम अब नंजतिया। सबका के अन्न मिले जोतल बोअल खेत से, सबका के अन्न मिले जोतल बोअल खेत से। आ सब लोग जन्मेला माई के पेट से। केहू बा सांवर गोर केहू बाटे करिया, केहू बा सांवर गोर केहू बाटे करिया। आ पंगित में खैले से छुआत रहे थरिया। गजब के मनमानी व्यवस्था रहे वगैरह। दुइये गो आँख बा सबके अलगे अलगे नजरिया, दुइये गो आँख बा सबके अलगे अलगे नजरिया। आ छोट बड़ छुआछूत के लागल बा बजरिया। कुहार कई बर्तन बनावे एके गो माटी, कुहार कई बर्तन बनावे एके गो माटी। आदमी आदमी एक होला, होला पशु के जाति। कहले अर्जुन ठाकुर कैसन रहे वो खेल, अबो से ढेर बिगड़ल नइखे, बना लिहल जा मेल।